कासिर रोड़ी में कारे इल्जाम हेठ बिटे क़त्ल जा इतला आहिनि। मक़तूल नौजवान जे वारसनि पुलिस खे लाश ॾियण खां इनकार करे छॾियो आहे। तफ़सील मालूम कंदा सैफुल्ला बलोच खां। जी सैफुल्ला। जी मैं तव्हांखे ॿुधाए थो लां रोड़ी बरसात दुबत साल हिते कोट शेर मोहब्बत दुनिया में 22 वरनि जे नौजवान बहादुर पुट टिलर जाफ़र जे क़त्ल वारे वाक़ियो नओं रुख़ इख्तियार करे वरितो आहे। इलाइक़े में वाक़े कारण जे इल्ज़ाम सां गंढे ॿिए क़त्ल जूं ॻाल्हियूं जारी आहिनि, जॾहिं त मक़तूल जे वारिस ऐं पुलिस उन मामले खे रद्द करे छॾियो। मक़तूल जे वॾे भाउ जाकिर जाफ़री मूजिबि संदसि भाउ खे घरां बेगुनाह क़त्ल कयो वियो आहे। कारण जो इल्ज़ाम मुकम्मल तौर पूरो आहे। ॿिए तरफ़ दुबत थाणे जे SHO गुलाम कादिर बुल्लो मेरान टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त इब्तिदाई जांच मूजिबि वाक़ियो बिलाजबाद क़त्ल जो लॻे थो। पुलिस दुनिया बिरादरी सां वास्तो रखंदड़ कुझु जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो थियो आहे, जिते लाश टेबल में वठी तालके सां रोड़ी मुंतक़िल कयो आहे। वधीक जांच जारी आहे। इलाइक़े में बिटे क़त्ल बाबति हलंदड़ चोबोल जी पिणु जांच कई थी वञे। जी सैफुल्ला, तफ़सील ॾियण जे लाइ महिरबानी।